संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवय। संगवारी हो, आज के वीडियो म हमन कोरिया के बारे म चर्चा करबो। कोरिया जिला के जो सामान्य ज्ञान बनथे संगवारी हो, कोरिया जिला से वो सामान्य ज्ञान ला ये वीडियो म चर्चा करबो। तो संगवारी हो, वीडियो ला आखिरी तक देखो, कहूँ मत जाहू। अगर आप मन संगवारी हो छत्तीसगढ़ के परीक्षा म जो हवय संगवारी हो, नौकरी चाकरी के जो परीक्षा के तैयारी करत हव, तो संगवारी हो, ये वीडियो आप मन बहुत ज्यादा महत्वपूर्ण होही। एकर सेती संगवारी हो, आप मन वीडियो ला आखिरी तक देखो। हमन छत्तीसगढ़ के पूरा सामान्य ज्ञान ला संगवारी हो जिला वाइज कवर करबो। तो आज हमन वीडियो म कोरिया जिला के बारे म चर्चा करबो। तो चला शुरू करथन कोरिया जिला के बारे म का का सामान्य ज्ञान परीक्षा म बनथे तेला। ठीक है संगवारी हो, तो पहला प्रश्न तो ये है संगवारी हो कि इस टाइप से होही भाई कि जिला गठन, जिला गठन कोरिया के 1998 म होइस हे। कब होइस हे? 1998 म। मातृ जिला संगवारी हो सरगुजा हरे, यानी कि सरगुजा से 1998 म अलग होके कोरिया जिला बनिस हवय। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखो, भुलाहू मत। जिला मुख्यालय देख संगवारी हो, जिला मुख्यालय कोरिया जिला के बैकुंठपुर हरे। ठीक है संगवारी हो, तेला आप मन ध्यान में रखो। कुछ जिला ऐसे संगवारी हो जेकर जिला मुख्यालय कुछ और हरे, जैसे कि सरगुजा के जिला मुख्यालय सरगुजा नोहे, अंबिकापुर हरे, बस्तर के जिला मुख्यालय जगदलपुर हरे। उसी तरह जो हवे संगवारी हो जिला मुख्यालय कोरिया के बैकुंठपुर हरे। तेला आप मन याद रखो, कुछ कुछ जिला ऐसे हे जेकर जिला मुख्यालय कुछ और हे, तेला आप मन ला परीक्षा के लिए याद रखना चाहिए। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो सीमावर्ती जिला। अब सीमावर्ती जिला का है संगवारी हो, तो भाई कोरिया जिला है जो है, के ठन जिला से सीमा साझा करथे, के ठन जिला से जुड़े हे, एकर मतलब होइस सीमावर्ती जिला। ओला किथे सूरजपुर, कोरबा एवं गौरेला पेंड्रा मरवाही। ठीक है संगवारी हो, तीन ठन जिला से सीमा साझा करथे, तीन ठन जिला से जुड़े हे कोरिया जिला ह, तेला आप मन याद रखो, एला कभू मत भुलाओ। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, अगला जानकारी है सीमावर्ती राज्य। एक राज्य है मध्य प्रदेश, एकर से भी सीमा साझा करथे, तो आप मन याद रखो कोरिया जिला ह। ठीक है संगवारी हो, तहसील अउ विकास खंड के ठन हे संगवारी हो, एला ज्यादा जानना जरूरी है। तो एक तो मनेंद्रगढ़ है, ठीक है संगवारी हो, एक बैकुंठपुर है, भरतपुर, जनकपुर है, एक साथ सोनहत हवय, खंडवा हवय। ठीक है संगवारी हो, तो अतका ला आप मन याद रखो। काबर भाई हमन ला छत्तीसगढ़िया हन, हमन छत्तीसगढ़ के रहने वाला हन, तो हमर छत्तीसगढ़ में काय काय है, काय काय नहीं है, हमन ला पता होना चाहिए। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो नगर निगम जो हवय संगवारी हो, चिरमिरी हवय कोरिया जिला में, तो अपन नगर निगम में भी याद रखो। संगवारी हो नगर पालिका परिषद संगवारी हो मनेंद्रगढ़, बैकुंठपुर, चरचा हवय, तो ओला आप मन ध्यान में रखो। ये तीन ठो हवय नगर पालिका परिषद, काय काय हवय, मनेंद्रगढ़, बैकुंठपुर अउ चरचा, तेला याद रखो। विधानसभा क्षेत्र संगवारी हो भरतपुर सोनहत एक साथ हवय अउ मनेंद्रगढ़ हवय, बैकुंठपुर हवय, तीन ठो हवय विधानसभा क्षेत्र। तो विधानसभा क्षेत्र ला संगवारी हो बिक्कट पूछे जाथे परीक्षा में, आप मन याद रखो, बिल्कुल भी भुलाओ मत। ठीक है संगवारी हो, अउ आगे टॉपिक है संगवारी हो राष्ट्रीय राजमार्ग। राष्ट्रीय राजमार्ग संगवारी हो नेशनल हाईवे 43 हवय यहाँ, तो ओला आप मन याद रखो। ठीक है संगवारी हो, अगला जानकारी में हवय संगवारी हो भूगर्भिक शैल क्रम। भूगर्भिक शैल क्रम संगवारी हो यहाँ गोंडवाना क्रम हवय, कोयला खनिज हवय। ठीक है संगवारी हो, गोंडवाना क्रम में कोयला खनिज हवय। यहाँ धारवाड़ क्रम शैल समूह के विस्तार नहीं है संगवारी हो। जो कोरिया जिला में संगवारी हो भूगर्भिक शैल क्रम में धारवाड़ क्रम के शैल समूह के विस्तार नहीं है, केवल गोंडवाना क्रम है, कोयला खनिज हवय। तो आप मन याद रखो, एला भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, संगवारी हो खनिज क्षेत्र के हमन अगर बात करथन संगवारी हो, तो कोयला क्षेत्र हवय यहाँ, चरचा हवय, चिरमिरी हवय, कटघोरा हवय, कुरासिया हवय, झिलमिला हवय, झगराखंड हवय, सोहागपुर हवय, सोनहत हवय। सोनहत संगवारी हो अर्धकुलीन पाए जाथे, कोयला जो है संगवारी हो अर्धकुलीन कोयला पाए जाथे कहाँ? सोनहत में। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखा, चरचा, चिरमिरी, कटघोरा, कुरासिया, झिलमिला, झगराखंड, सोनहतपुर, सोहागपुर, सोनहत, ये सब ला आप मन याद रखो संगवारी हो। चाहो तो आप मन स्क्रीनशॉट ले लेवा, लिख लेवा, कुछ भी कर संगवारी हो, पर आप मन याद करो, एको ठन भुलाहू मत। सब्बे ह महत्वपूर्ण है संगवारी हो अवइया परीक्षा बर, तेकर सेती सब्बो ला आप मन याद रखो, एको ठन ला मत भुलाहू। ठीक है संगवारी हो, जनजाति यहाँ पाए जाथे संगवारी हो कोल अउ भील। कोल अउ भील जनजाति यहाँ पाए जाथे कोरिया जिला में, तो आप मन याद रखो, बिल्कुल भी भुलाहू मत। राष्ट्रीय उद्यान संगवारी हो गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान है, तहू ला आप मन याद रखो। ठीक है संगवारी हो, काबर एला बिक्कट परीक्षा पूछे जाथे, जनजाति ला बिक्कट पूछे जाथे। तो जनजाति कोल अउ भील यहाँ जो संगवारी हो निवास करथे, रहिथे कोरिया जिला में, तो आप मन याद रखो। राष्ट्रीय उद्यान संगवारी हो गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान यहाँ हवय, तो आप मन याद रखो। स्थापना संगवारी हो 1981 में होइस हे गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान के, जेकर क्षेत्रफल 1441 वर्ग किलोमीटर हवय। छत्तीसगढ़ के बड़का राष्ट्रीय उद्यान है संगवारी हो, छत्तीसगढ़ के सबले बड़का राष्ट्रीय उद्यान है गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान हे, त आप मन याद रखहू। एकर पूर्व नाम गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान के संगवारी हो संजय गांधी राष्ट्रीय उद्यान रहिस हवय, तेला आप मन याद रखहू, भुलाहू मत। कोरिया अउ सूरजपुर में हवय, तेला आप मन याद रखहू, दोनों में हवय, मतलब दोनों के बॉर्डर में हे, त आप मन याद रखहू, ठीक है संगवारी हो। नदी संगवारी हो यहाँ हवय कोरिया जिला में हसदो नदी हवय, जेकर लंबाई 176 किलोमीटर हवय, तहू ला आप मन ह याद रखहू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। एकर उद्गम जो होइस संगवारी हो, हसदो नदी के उद्गम कहाँ होइस हे? देवागढ़ के पहाड़ी से, देवगढ़ के, एमेर देवागढ़ नहीं संगवारी, देवगढ़ के पहाड़ी से होइस हे, कैमूर पर्वत श्रृंखला से होइस हे। त एला कई बार पूछे गे संगवारी, बिकट पूछे गे परीक्षा में, तेकर सेती एला आप मन याद रखहू, भुलाहू मत। हसदो नदी 176 किलोमीटर हे, जेकर उद्गम संगवारी हो देवगढ़ के पहाड़ी कैमूर पर्वत श्रृंखला से होइस हवय। अन्य नदी हवय संगवारी हो कोरिया जिला में, एक तो गोपद हे, एक बनास हवय, तहू ला आप मन ह याद रखहू। जलप्रपात के बात करथन त संगवारी हो अमृतधारा जलप्रपात हवय। अमृतधारा जलप्रपात संगवारी हो हसदो नदी में हवय, तेला आप मन याद रखहू संगवारी हो, भुलाहू मत, लिख लेवा, नोट कर लेवा, स्क्रीनशॉट कर लेवा संगवारी हो, लेकिन भुलाहू मत कहीं भी कर आप मन ह, लेकिन सब्बे ले याद करा, ठीक है संगवारी हो। इसके निकट तापसी बाबा का आश्रम है, ठीक है संगवारी हो, तापसी बाबा का आश्रम है, मतलब कि अमृतधारा जो जलप्रपात है संगवारी हो, ओकर पास में एकदम तिरेच में तापसी बाबा के आश्रम है, त आप मन याद रखहू, अमृतधारा जलप्रपात हसदो नदी पे हवय, त भुलाहू मत। गावरघाट जलप्रपात है संगवारी हो कोरिया जिला में, तहू ला आप मन याद रखहू। अंकुरी नाला जलप्रपात है संगवारी हो कोरिया जिला में, अउ संगवारी हो एला अंकुरी नाला जलप्रपात ला संगवारी हो कोरिया के एयर कंडीशनर कहे जाथे, त आप मन याद रखहू, कोरिया जिला के एयर कंडीशनर कहे जाथे अंकुरी नाला जलप्रपात ला। रामधारा जलप्रपात है संगवारी हो, तहू ला आप मन याद रखहू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। पर्यटन क्षेत्र के बात करथन संगवारी हो, त कोटाडोल हवय पर्यटन क्षेत्र संगवारी हो, अशोक कालीन मूर्तियां यहाँ हवय कोटाडोल में, त आप मन याद रखहू। मरेरगढ़ में संगवारी हो प्राचीन किला, मंदिर एवं हिल स्टेशन हवय, त आप मन याद रखहू संगवारी हो, मरेरगढ़ में तको एह पर्यटन स्थल हे, प्राचीन किला हवय, मंदिर एवं हिल स्टेशन हवय, त आप मन याद रखहू। हरचौका जो एक स्थान है पर्यटन क्षेत्र संगवारी हो, देवी देवताओं के प्राचीन एवं गुफाएं संगवारी हो, देवी देवता के प्राचीन हवय, यहाँ मंदिर अउ गुफा तको हवय, त आप मन याद रखहू। विशेष में यहाँ हवय कि संगवारी हो, 23.5 अक्षांश रेखा, कर्क रेखा कोरिया जिला से गुजरथे। तेला परीक्षा में बिक्कट बार पूछे गे संगवारी हो कि कौन जिला से 23.5 अक्षांश रेखा, कर्क रेखा गुजरथे, एला पूछे जाथे परीक्षा में, त आप मन याद रखहू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। देसी रियासत संगवारी हो कोरिया एवं चांगबखार हवय देसी रियासत, त आप मन याद रखहू, एकर नाम ला देसी रियासत में कोरिया एवं चांगबखार रहिस हवय, त आप मन याद रखहू। पहाड़ी संगवारी हो यहाँ चांगबखार हवय, पहाड़ी क्षेत्र में चांगबखार हवय संगवारी हो, देवगढ़ की पहाड़ी है चांगबखार में, चांगबखार जगह है संगवारी हो, जहाँ देवगढ़ की पहाड़ी है, जेकर ऊंचाई 1033 मीटर है, त आप मन एला याद रखहू, भुलाहू मत। कैमूर पहाड़ी है संगवारी हो, ये का है संगवारी हो, विंध्याचल पर्वत श्रृंखला के भाग है संगवारी हो। कैमूर पर्वत जो पहाड़ी है संगवारी हो, कैमूर जो पहाड़ी हवय, विंध्याचल पर्वत श्रृंखला के एक ठन भाग है, त आप मन याद रखहू संगवारी हो। एला स्पेशल याद रखहू संगवारी हो। कोरिया जो हवय संगवारी हो, के कोरिया के अधिकांश भाग पूर्वी बघेलखंड के पठार के हिस्सा हरे, ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखहू, कोरिया के अधिकांश भाग संगवारी हो पूर्वी बघेलखंड के पठार के हिस्सा हरे, त आप मन याद रखहू, एला भुलाहू मत संगवारी हो। त संगवारी हो, आज की वीडियो में तो अतकेच हे। त संगवारी हो, आप मन ला वीडियो पसंद आइस होही त काय करहू संगवारी हो, आप मन ह एला लाइक करहू वीडियो ला संगवारी हो, अउ वीडियो ला शेयर करे मत भुलाहू संगवारी हो, काबर ज्ञान ला बांटे से संगवारी हो ज्ञान ह बढ़थे, घटे नहीं। तेकर सेती वीडियो शेयर करहू अउ सब्सक्राइब करहा संगवारी हो, पहली बार चैनल में आए होहा त सब्सक्राइब करे मत भुलाहू, अउ साथ ही संगवारी हो घंटी ल तको दबा दू संगवारी हो, घंटी ल दबाओ तो संगवारी हो हमर जतना वीडियो है संगवारी हो आप मन ला सीधा सीधा मोबाइल में आप मन के मिल सकही। त संगवारी हो, आज की वीडियो में अतकेच हे। जय जोहार।